डोकरी दाई, ए डोकरी दाई। कइसे, काय बर आए हस रे? ले ना वो कहानी बता दे। का कहानी रे? टोनही वाले। हत रे टूरा होवा। काय टोनही वाले कहानी पूछे ला आए हस रे? सौंख लगे हे डोकरी दाई, बता दे वो। डर्राहा थोड़े हो। नहीं डर्रान वो डोकरी दाई, बता। चला आवा बइठा। एक गांव म एक झन टोनही रहय। रोज के छेना बिने ल जावय। ओही में एक झन डोकरा ह खेत राखय। डोकरा ल देखिस टोनही ह, तहाँ ओखरे में गइस। का करत हस बबा कहत। अकेल्ला बइठे रहिथस तोर डर नी लगय का गा कहिके पूछय। तहाँ डोकरा कहिथे, का चीज ला डर्राहूँ वो, मैं तो बइगा हँव। तहाँ टोनही कहिथे, कुछु ला तो डर्रात होबे बबा। डोकरा कहिथे, कुछ ला नी डर्राँव वो। टोनही कहिथे, शेर भालू ला? डोकरा कहिथे, ओहू नी डर्राँव। सांप बिच्छू ला? डोकरा कहिथे, ओहू नी डर्राँव। टोनही फेर पूछथे, भूत परेत ला? डोकरा कहिथे, ओहू नी डर्राँव। डोकरा ह सांप बिच्छी भूत परेत शेर भालू कुछ ला नी डर्राय वो डोकरी दाई। नहीं डर्राय रे, बइगा रहय त। त काला डर्राय वो डोकरी दाई? मैं तो बतात हँव रे, चुपचाप सुना ना रे। टोनही कहिथे तहाँ, हव बबा, तहूँ भारी निडर हस गा, कुछुच ल नी डर्रावस। तहाँ डोकरा बता देथे, पार के तीर म चिरई ह लुकाय रहिथे, अउ भर ले उड़ाथे, तेने ल चमक के डर्रा जथँव कहिके डोकरा ह बता देथे। तहाँ टोनही ह ओढ़र पा जथे। तहाँ शाम के बेरा ना डोकरा ह घर आत रहिथे, तहाँ ओतके बेरा टोनही ह ना पंड़की बन के ना पार के तीर म लुकाय रहिथे। तहाँ डोकरा ह तीर म जाथे ना, तहाँ भर ले उड़ाथे, तहाँ डोकरा ह चमक जथे। डोकरा ह चमक के गिरे ओही में परे रहिथे, त फेर ओखर घर म कोन कोन जाके बताथे, डोकरा ह पार ले गिर गे हे कहिके। तहाँ ओखर घर के मन जाके लानथे फेर। तहाँ डोकरा जान डरथे, मैं नइ बाँचँव कहिके, मैं मरिहँव त मोर मुड़सेरिया म सुपा तुमा ल मढ़ा देहा कहिके अपन बेटा मन ल चेताथे। तहाँ डोकरा ह सही सही के मर जथे। तहाँ ओखर बेटा मन डोकरा जइसन कहे रहिथे तइसने करथे, ओखर सुपा तुमा ल ओखर मुड़सेरिया में मढ़ा दे रहिथे। रात होथे तहाँ टोनही ह डोकरा ल जगाय ल कलकलावत जाथे। तहाँ फेर का होथे वो डोकरी दाई? तहाँ टोनही ह दिया बार के मंत्र पढ़थे, तहाँ डोकरा ह ऊपर आ जथे। तहाँ टोनही ह चुंदी ल छरिहा के ओही में झुपथे। बहुत बेर हो जथे टोनही ल झुपत, अइसे तइसे डोकरा के होश आय ल धर लेथे। तहाँ डोकरा के होश आथे ना, दिया बरत रहिथे तेला चप ले खूंद के गोड़ में बुतवाथे। तहाँ फेर का होथे वो डोकरी दाई? तहाँ सुपा तुमा ल धरथे डोकरा ह, त फेर जो मंतर पढ़थे, तहाँ टोनही ह कुछ नी कर सकय ओखर। फेर का होइस त डोकरी दाई? फेर का होतिस, डोकरा ह टोनही ल फेर नचवावत लाइस गांव भीतर। डोकरा ह जिंदा हो गे वो। हव रे, टोनही ह मंतर म करे रहिस। फेर का होइस ओ डोकरी दाई? तहाँ गांव भर के सुनतिया के ना टोनही ल गांव ले बाहर निकाल दिन। त फेर गांव वाले मन सुघर रहिन, मोर कहनी पुर गे, दार भात चुर गे। ठीक लगिस रे कहनी बताए हस तेन ह। हाँ डोकरी दाई, मजा आ गिस ओ। डर थोरे लगिस हे? थोर थोर लगिस हे ओ डोकरी दाई, जादा नी लगिस हे। चला जावत अब, आन दिन आहँव त फेर बताहूँ। हव। चला रे, चलथन घर। हव, चला। जाव भैया, अब महूँ अपन काम करिहँव, टूरा मन के चक्कर में महूँ भोंदा जथँव।